ट्रेंडिंग न्यूज ओडिशा आपण मानक स्वागत जनाऊँगी। आज 11 सेप्टेम्बर 2024 5 दिन वर्षा 3 जिला को येलो वार्निंग। बंगोपसागर सृष्टि होता लघुचाप गभीर अवपात रूप नेवा पर राज्यर प्रबल वर्षा होगी। मंगलवार अपराह्न सुधा वर्षा कमी बेले आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर गत 24 घंटा मध्य नुआपड़ार सर्वाधिक 133.8 मिमी वर्षा होता बेले यह पछकू मालकानगिरी 102.6 मिमी, टिटलागढ़ 54.4, कोरापुट 58.8, बलांगीर 43.8 होता समग्र राज्य में भारी वर्षा रेकर्ड कर तेज आसंता 5 दिन मध्य राज्यर केतेक जिले में घड़घड़ी बिजुली सह वर्षा नहीं आंचलिक पाणीपाग केन्द्र पक्षर पूर्वानुमान कर आसंता 12 तारिख में बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, कटक, जगतसिंहपुर, मयूरभंज और केन्दुझर घड़घड़ी सह वर्षा होगा नहीं येलो वार्निंग जारी कर मुख्य खबर आसी जहाँ पहुँचुची लॉन्च है स्पेस एक्स पोलारिस डॉन मिशन। अमेरिकार महाकाश जान निर्माता कंपनी स्पेस एक्स मंगलवार निजर बहु प्रतीक्षित पोलारिस डॉन मिशन को मंगलवार लॉन्च करिछि। नासार फ्लोरिडा स्थित कानेडी महाकाश केन्द्र यह मिशन शुभारंभ होइछि। 5 दिन धरी चलुवा यह मिशन स्पेस एक्स 4 जन क्रू सदस्यों को महाकाश पठाई। समस्त क्रू सदस्य ड्रागन कैप्सूल भितर रही महाकाश अभिमुखे जाइछन्ति। स्पेस एक्स लॉन्चिंग कार्यक्रम माइक्रोविंग प्लेटफॉर्म एक्स रे लाइव स्ट्रीमिंग कर आसंता 12 मिशन तृतीय दिन में उक्त 4 क्रू सदस्य महाकाश स्पेस वाक करेंगे। यह समय से विभिन्न चैलेंजर सम्मुखीन हो पारती अनुमान कर स्पेस पक्षर 4 क्रू सदस्यों सुरक्षा निश्चित करने समस्त प्रकार सतर्कता अवलंबन कर। परवर्ती मुख्य खबर मणिपुर में जोरदार है छात्र आंदोलन। मणिपुर सानी हिंसा और ड्रोन आक्रमण प्रतिवाद और तुरंत शांति फेराई आनी दाबी में छात्र आंदोलन जोरदार होती। केतक स्थान आंदोलन हिंसात्मक रूप नहीं। राजभवन अभिमुखे जाऊे छात्र को पुलिस अटकाइबार से संघर्ष होता। ए 50 जन आहत होते। विपर्यय आईन श्रृंखला दृष्टि देखी राज्य सरकार 3 जिले अनिर्दिष्ट काल कर्फ्यू जारी कर इम्फाल कोस्ट, इम्फाल वेस्ट और थैबाल जिले में जनसाधारण बाहर को बाहर उपर कटना लागू होती। राज्यर 5 दिन इंटरनेट सेवा बंद रखा। परवर्ती मुख्य खबर आईफोन 14 15 दाम कमिला। गतकाली एप्पल फोन नुआ आईफोन 14 उन्मोचन कर भारतर आईफोन 14 और आईफोन 15 दाम 10 ରୁ 20,000 टंका पर्यंत ह्रास कर आईफोन 15 128 GB मॉडल दाम 79,900 टंका ह्रास पाई 69,900 टंका होईपरि आईफोन 15 प्लस दाम 79,900 टंका ह्रास पाई 2 वर्ष पुराना आईफोन 14 128 GB मॉडल दाम 59,900 टंका ह्रास पाई। नूतन भाव उन्मोचन होता आईफोन 16 128 GB दाम 79,900 टंका थिबा बेले आईफोन 16 प्लस दाम 89,900 टंका रही। सेहीपरि भारत आउ एक बड़ उपलब्धि होउछि आईफोन 16 को भारत उत्पादन कराउछि। आसंता 10-12 दिन भितर तार विश्वर विभिन्न देश बिक्री हेबो बोली आशा कर जाउछि। परवर्ती मुख्य खबर टोल प्लाजा आउ अटकबनी गाड़ी। देश में गाड़ी गुड़ी को सैटेलाइट आधारित टोल आदाय व्यवस्था को मंजूर मिली। केन्द्र सड़क परिवहन राजपथ मंत्रालय जातीय राजपथ फी नंबर परिवर्तन आनी। केन्द्र सरकार विज्ञप्ति अनुसार टोल आदाय बर्तमान ग्लोबल नाविगेशन सैटेलाइट सिस्टम GNSS ग्लोबल पोजिशनिंग सिस्टम और ऑनबोर्ड यूनिट सिस्टम व्यवहार कर उपाय टोल फी आदान कर प्रथम 20 किलोमीटर यात्रा उपर कौन शुल्क आदाय होब ना। यापर टोल रास्तार गाड़ी जी किलोमीटर जीव से अनुसार टोल फी आदाय हो। तेज बर्तमान फास्टैगर जो फी आदाय कर जारी रही। परवर्ती मुख्य खबर ओडिशा रे पावर प्लांट करिबो कोल इंडिया। राष्ट्रीयत उद्योग कोल इंडिया यार खଣି पाखापाखि अंचल पावर प्लांट स्थापन करने को योजना रखी। जेहेतु कंपनी अनेक खଣି ओडिशा रही तेणु एठारे पावर प्लांट स्थापन रही संभावना रही। आसंता 6 ରୁ 7 वर्ष मध्य कंपनी 4.7 गीगावाट विद्युत उत्पादन करने लगी मंजूर मिली। से अधिकांश प्रकल्प ओडिशा स्थापन कर पावर प्लांट स्थापन कंपनी 67,000 कोटी टंका निवेश करने योजना रही। 2032 सुधा 28 गीगावाट तापक विद्युत क्षमता स्थापन करने लगी गत वर्ष नुआदिल्ली में कर घोषणा एक अंश होउछि नुआ कारखाना। विश्वर सबुठार जनबहुल राष्ट्र भाव यह गणा हेउथुवा भारतर आगामी किछि वर्ष मध्य विद्युत चाहिदार बड़ धरण वृद्धि होगाकू पाउछि। परवर्ती मुख्य खबर माधवी अड़ुआ बढ़ाइला कांग्रेस। भारतीय प्रतिभूति और विनिमय बोर्ड सेबी मुख्य माधवी पुरी बुचको लगी कांग्रेस नुआ नुआ अड़ुआ स्थिति सृष्टि करिछि। दौड़ स्वार्थ मामला छंदेवाकू उद्यम करुछि। एक गुरुत्वपूर्ण नियामक संस्थार मुख्य पदरे थाई से किभଳି विभिन्न संस्था ठारू आय करुछन्ति तार चिठा कांग्रेस उपस्थापन करने को उद्यम करुछि। ICICI बैंक ठारू मध्य भी दरमा पाउथुवा नहीं कांग्रेस किछि दिन तले अभियोग करितला। एठारे वकहार्डर एक सहायक कंपनी ठारू भड़ा पाउथुवा विषय में तथ्य स्थापन करितला। एबे कांग्रेस नेता पवन खेरा अभियोग करिसेंति जे माधवी महिंद्रा एंड महिंद्रा एसोसिएसी बैंक डॉक्टर रेड्डी पिटिलाइट भली कंपनी आय करुछन्ति। से स्थापन करिथिबा कन्स्टाम्पसी संस्था आगोर जरिया फी बाबद को यह आय होइछि।
ଶିକ୍ଷାନୀତିର ପୁନଃସମୀକ୍ଷା କରିବାକୁ ଦାବି ଜାତୀୟ ଶିକ୍ଷାନୀତି 2020ର ପୁନଃସମୀକ୍ଷା କରିବାକୁ ଦାବି କରିଛି ଜଏଣ୍ଟ ଫୋରମ୍ ଫର୍ ମୁଭମେଣ୍ଟ ଅନ୍ ଏଜୁକେସନ୍ ଅନୁଷ୍ଠାନ ପକ୍ଷରୁ ଲୋହିଆ ଏକାଡେମୀଠାରେ ଗୁରୁଦିବସ ପାଳନ ଉତ୍ସବରେ ବକ୍ତାମାନେ କହିଥିଲେ ଯେ ଏହି ଶିକ୍ଷାନୀତି ବିଷୟରେ ବ୍ୟାପକ ଆଲୋଚନା ନ କରି ତରବରିଆ ଭାବେ ରାଜ୍ୟରେ ଲାଗୁ କରାଯାଇଛି। ଓଡ଼ିଆର ସାମ୍ପ୍ରତିକ ଶିକ୍ଷାସ୍ଥିତି ଉପରେ ରାଜ୍ୟ ସରକାର ଏକ ଶ୍ବେତପତ୍ର ପ୍ରକାଶ କରିବା ସହ ରାଜ୍ୟସ୍ତରୀୟ ଶିକ୍ଷାନୀତି ପ୍ରସ୍ତୁତ କରିବାରେ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଦେଶବ୍ୟାପୀ ଶିକ୍ଷା ବଞ୍ଚାଅ ଶିକ୍ଷା ଅନୁଷ୍ଠାନ ବଞ୍ଚାଅ ଦେଶ ବଞ୍ଚାଅ ଆନ୍ଦୋଳନ ଓଡ଼ିଶା ଶିକ୍ଷକ ଛାତ୍ର ଅଭିଭାବକଙ୍କୁ ସାମିଲ କରିବା ଛାତ୍ର ସଂସଦ ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ସରକାରଙ୍କ ଉପରେ ଚାପ ପକାଇବା ଶିକ୍ଷକମାନଙ୍କୁ ସମ୍ମାନଜନକ ଚାକିରି ସର୍ତ୍ତାବଳୀ ସହିତ ପେନ୍ସନ୍ ପ୍ରଦାନ କରିବା ଏବଂ ଓଡ଼ିଶାରେ ଏକ ବିକଳ୍ପ ଶିକ୍ଷାନୀତି ପ୍ରଚଳନ କରିବାକୁ ଅଭିଯାନ ଜାରି ରହିବା ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ହୋଇଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ମୁଖ୍ୟ ଖବର ଶୁଭାରମ୍ଭ ପାଇଁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କଲେ ରେଳମନ୍ତ୍ରୀ। ଆସନ୍ତା 5 ତାରିଖରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଦ୍ୱାରା ଦେଶର 10ଟି ନୂତନ ବନ୍ଦେ ଭାରତ ଟ୍ରେନ୍ ଶୁଭାରମ୍ଭ ହେବ। ସେଥିମଧ୍ୟରୁ ଓଡ଼ିଶା ମଧ୍ୟରେ 3ଟି ଟ୍ରେନ୍ ଚଳାଚଳ କରିବ। ସେଗୁଡ଼ିକ ହେଲା ଟାଟାନଗର ବ୍ରହ୍ମପୁର ବନ୍ଦେ ଭାରତ, ରାଉରକେଲା ହାଓଡ଼ା ବନ୍ଦେ ଭାରତ ଓ ଦୁର୍ଗା ବିଶାଖାପଟ୍ଟନମ ବନ୍ଦେ ଭାରତ ଟ୍ରେନ୍। ବ୍ରହ୍ମପୁର ଟ୍ରେନ୍ ଅନୁଷ୍ଠିତ ହେବାକୁ ଥିବା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଯୋଗ ଦେବାକୁ କେନ୍ଦ୍ର ରେଳମନ୍ତ୍ରୀ ଅଶ୍ୱିନୀ ବୈଷ୍ଣବ ଆଜି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରିଛନ୍ତି। ରେଳ ମନ୍ତ୍ରଣାଳୟ ପକ୍ଷରୁ ପୂର୍ବତଳ ରେଳପଥ ମହାପ୍ରବନ୍ଧକ ପରମେଶ୍ୱର ପୁଙ୍କାୱାଲ ଆଜି ବିଧାନସଭା କାର୍ଯ୍ୟାଳୟରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀ ମାଝୀଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ଦେବାକୁ ଥିବା ବନ୍ଦେ ଭାରତ ଟ୍ରେନ୍ ଶୁଭାରମ୍ଭ ସମାରୋହରେ ଯୋଗ ଦେଇ ନିମନ୍ତ୍ରଣ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ମୁଖ୍ୟ ଖବର ସୁଭଦ୍ରା ଫର୍ମ ଓ ପଞ୍ଜୀକରଣ ପାଇଁ ଅର୍ଥ ଦାବି କଲେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ। ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ଫର୍ମ ବିଚିତ୍ରଣ ଓ ଅନଲାଇନ୍ ପଞ୍ଜୀକରଣ ମାଗଣା ରହିଛି। ମାତ୍ର କେତେକ ସ୍ଥାନରେ ଅଙ୍ଗନବାଡ଼ି କର୍ମୀ ଜନସେବା ଓ ମୋ ସେବା କେନ୍ଦ୍ରରେ ଉଭୟ ଫର୍ମ ଅନଲାଇନ୍ ଫର୍ମ ଅପଲୋଡ଼ିଂ ପାଇଁ 50 ଟଙ୍କାରୁ 200 ଟଙ୍କା ଅର୍ଥ ଦାବି କରୁଥିବା ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ନଜରକୁ ଆସିଛି। ତେଣୁ କୌଣସି ସ୍ଥାନରେ ସୁଭଦ୍ରା ଫର୍ମ ପାଇଁ ଅର୍ଥ ଦାବି ହେଉଥିବା ନଜରକୁ ଆସିଲେ ଦୃଢ଼ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରାଯିବ ବୋଲି ରାଜ୍ୟ ମହିଳା ଶିଶୁ ବିକାଶ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ କୁହାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ମୁଖ୍ୟ ଖବର ଅଡ଼ୁଆରେ ପକାଇଦେଲେ ଜୟନାରାୟଣ। ରାଜ୍ୟରେ ବହୁଚର୍ଚ୍ଚିତ ହତ୍ୟାକାଣ୍ଡର ସିବିଆଇ ତଦନ୍ତ ଦାବି କରିଛନ୍ତି ବିଜେପିର ବରିଷ୍ଠ ବିଧାୟକ ଜୟନାରାୟଣ ମିଶ୍ର। ଆଜି ବିଧାନସଭାରେ ଶୂନ୍ୟକାଳରେ ଏହି ପ୍ରସଙ୍ଗ ଉଠାଇ ଶ୍ରୀ ମିଶ୍ର କହିଲେ ସ୍ୱାମୀ ଲକ୍ଷ୍ମଣାନନ୍ଦ ସରସ୍ୱତୀ, ପୂର୍ବତନ ମନ୍ତ୍ରୀ ନବକିଶୋର ଦାସ ଓ ମମତା ମେହର ହତ୍ୟାକାଣ୍ଡ ଏବଂ ଅମିତାଙ୍କ ହତ୍ୟାକାଣ୍ଡରେ ଅଭିଯୁକ୍ତ ଗୋବିନ୍ଦର ରହସ୍ୟଜନକ ମୃତ୍ୟୁକୁ ନେଇ ଓଡ଼ିଶାବାସୀଙ୍କ ମନରେ ବହୁ ସନ୍ଦେହ ରହିଛି। ଏସବୁର ତଦନ୍ତ ଭାରି ସିବିଆଇକୁ ଦିଆଯାଉ, ଲୋକଙ୍କ ମନରେ ଥିବା ସନ୍ଦେହ ଦୂର କରାଯାଉ। ସାଧାରଣ ବିଜେପି କୌଣସି ବରିଷ୍ଠ ବିଧାୟକ ପୂର୍ବ ସରକାରଙ୍କୁ ଟାର୍ଗେଟ କରି କହିଲା ବେଳେ ବିଜେପିର ଅନ୍ୟ ବିଧାୟକ ଟେବୁଲ ବାଡ଼େଇ ସମର୍ଥନ କରିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆଜି ଜୟନାରାୟଣ ମିଶ୍ର ଏହି ପ୍ରସଙ୍ଗ ଉଠାଇଲା ବେଳେ ଶାସକ ଦଳର ସଭ୍ୟମାନେ ଅଡ଼ୁଆରେ ପଡ଼ିଯାଇଥିଲେ। ଯେହେତୁ ଏହି 3ଟି ଚର୍ଚ୍ଚିତ ହତ୍ୟାକାଣ୍ଡ ପ୍ରସଙ୍ଗରେ ସରକାରଙ୍କ ଆଭିମୁଖ୍ୟ ଏଯାଏଁ ସ୍ପଷ୍ଟ ହୋଇନି, ସେଥିପାଇଁ ଶାସକ ଦଳର ସଭ୍ୟମାନେ ଚୁପ୍ ରହିବାକୁ ସମ୍ଭବତଃ ଉଚିତ ମଣିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ମୁଖ୍ୟ ଖବର ମଣିପୁରରେ ତୀବ୍ର ଉତ୍ତେଜନା, କର୍ଫ୍ୟୁ ଜାରି। ମଣିପୁର ଉପରେ ଜାତିଆଣ ହିଂସା ଜାରି ରହିଥିବା ବେଳେ ଗତକାଲି ଅପରାହ୍ନରେ ସମଗ୍ର ରାଜ୍ୟରେ ତୀବ୍ର ଉତ୍ତେଜନାପୂର୍ଣ୍ଣ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି। ପରିସ୍ଥିତିକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରଖିବା ପାଇଁ ଇମ୍ଫାଲର 2ଟି ଜିଲ୍ଲା ସମେତ ରାଜ୍ୟର 5ଟି ଜିଲ୍ଲାରେ କର୍ଫ୍ୟୁ ଜାରି ହୋଇଛି ଏବଂ ହିଂସାକାରୀଙ୍କ ମୁକାବିଲା ପାଇଁ ଆର୍ଏଫ୍ ମୁତୟନ କରାଯାଇଛି। ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ମାଧ୍ୟମରେ ହିଂସାର ପ୍ରସାର ପାଇଁ ବ୍ୟାପକ ଉଦ୍ୟମ ହେଉଥିବାରୁ ଆସନ୍ତା 15 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଇଣ୍ଟରନେଟ୍ ବନ୍ଦ ରଖାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ମୁଖ୍ୟ ଖବର ଉତ୍ତରାଖଣ୍ଡରେ ଭୂସ୍ଖଳନ, 5 ମୃତ। ସୋମବାର ରାତିରେ ସୋନପ୍ରୟାଗ ଅଞ୍ଚଳରେ କେଦାରନାଥ ଜାତୀୟ ରାଜପଥ ଭୂସ୍ଖଳନ ହୋଇ 5 ଜଣଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଛି। ଏଥିରେ 3 ଜଣ ଆହତ ହୋଇଥିବା ବେଳେ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ଯୋଗୁଁ ରିଲିଫ୍ ଓ ଉଦ୍ଧାର କାର୍ଯ୍ୟ ବାଧାପ୍ରାପ୍ତ ହୋଇଛି। ରୁଦ୍ରପ୍ରୟାଗ ଅତିରିକ୍ତ ଜିଲ୍ଲାପାଳ ଶ୍ୟାମ ସିଂ ରାଣା ଘଟଣାସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚି ଯୋଗୁଁ 5 ଜଣଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଥିବା ସ୍ପଷ୍ଟ କରିଛନ୍ତି। ଜାତୀୟ ରାଜପଥର ଭୂସ୍ଖଳନ ଯୋଗୁଁ ଏହି ପ୍ରମୁଖ ମାର୍ଗର ଯାନବାହନ ଚଳାଚଳ ବ୍ୟାହତ। ଏହିପରି ସମସ୍ତ ବଡ଼ ଖବର ଜାଣି ଆଗରେ ରହିବା ପାଇଁ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନିଅନ୍ତୁ।